महाराज की की जय। देखो भाइयों, जिंदगी मिली सोने की, बार बार नहीं मिलने की। लकड़ी जल कोयला भई, कोयला जल भई राख। मैं पापीनी ऐसी जली, कोयला भई ना राख। वाह। सज्जन हो। हेलो। मुचकाडी महाराज करो थोडा। भाइयो, लकडी जर बळगी, तुकाराम महाराज केगे, साधु संत केगे, मार भाइयो। हात मत लगा। क्षणोक्षणा हाची करावा विचार। वाह। तरावा पार भव सिंधू। हा, हा। नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य, खातो काळ सावधान। सावधान। हुशार रो, हुशार। रे। एन कच मार भाइयो। हा। किया सो काम। वा, वा। अन भजा सो राम, भजा सो राम। पण ऊ छे। हा। बापू। हा। खरो रो कोनी। छेनी, छेनी। खरो घी छेनी। Hello, hello. हा। डालडा भेळ नाके लाग, डालडा भेळ नाके लाग। तो जेरे सारू कच। हा। नाचे कूदे मा लोक सारी दंग छ, माई काळो ऊपर हारो रंग छे। नाचे कूदे मा लोक सारी दंग छे, माई काळो ऊपर हारो रंग छे। नाचे कूदे मा लोक सारी दंग छे, माई काळो ऊपर हारो रंग छे। नाचे कूदे मा लोक सारी दंग छे, माई काळो ऊपर हारो रंग छे। ए, असो कसो जग हेगो नकली जमानो, लावच पितळ पण वतावच सोनो। खर जान सीमा छेनी लगाडी दे चुनो। करताणी जमानो आज रांग छो। माई काळो ऊपर हारो रंग छे। नाचे कूदे मा लोक सारी दंग छे। माई काळो ऊपर हारो रंग छे। ए, असो कसो जग वेगो नकली जमानो, लावच पितळ पण वतावच सोनो। हा। जान सीमा छेनी लगाडी दे चुनो। हा। करताणी जमानो आज रंग छे। माई काळो ऊपर हारो रंग छे। नाचे कूदे माई जग सारी दंग छे। माई काळो ऊपर हारो रंग छे। हो, एन कच अड़दा छोड़ दे, पड़दा छोड़ दे, बिन पड़दे की बात। वाह। दुल्हन को दूल्हा मिला तो फीकी पड़ी बारात। हा, हा। काई कच? वाह। कबीरदास माऊली केगो। काई? माँ का देखा, भान का देखा। हा, हा। देखा सासू साली का। वाह, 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 वाह। इधर उधर सब दुनिया देखा। हा, हा। मगर नहीं देखा घरवाली का। वाह, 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 वाह। काई के लागो? हा। माँ का देखा, भान का देखा, देखा सासू साली का। हा। इधर उधर सब दुनिया देखा, मगर नहीं देखा घरवाली का। घर वाली का। भारी टोच टोचन बोल मेलो छू। हा। मैं बड़ा रे तू बड़ा, मचाया धिंगाना। जिस प्रभु ने जन्म दिया उसको नहीं जाना। भटक भटक के मर गया, किसका भी नहीं। साधु संत बरका बरकान चलेगे भाइयो। चलेगे, चलेगे। सांभळन चावच। हावे। हम आलडान अन उत्तम महाराज आलडान काई फायदो छे? हा, हा। कानेम भराय दो, काने माई। भराय दो। दी भजन्या भांडरेच, वंदूर लढाईन मत देखो। हा, हा। वंदूर माईती काई निकळरो छे। वोन देखो। जको जतन करो, जतन करे। जरा सारू कच। नाचे कूदे मा लोक सारी दंग छे। माई काळो ऊपर हरो रंग छे। नाचे कूदे मा लोक सारी दंग छे। माई काळो ऊपर हरो रंग छे। ए हो, आजकाल जमानो कसो छ मार भाईयो। हा। असो कसो ई नकली जमानो। वा। लावच पितळ वतावच सोनो। खर्चान सीमा छेनी। हा। लगाली दे चुनो, लगाली दे चुनो। खर्चान सीमा छेनी। हा वय। छ काई देखो जमानेर माई। हा, हा, छेनी। पिसा छ ओतरा खर्च हो, कतराई पिसा। हा वय। हम भजन करा। हा, हा। पेना 25 वर्षेर काळ। वा। महाराज भजन छोड दिनो 20 वर्षेती। हा। ये तांडे माई आचे तर वळकच, म काई करू जको, कुणसो भजन करू जको। हा भाई। आजही वो भजन मारो चालूच छे। चालूच, पण चालू। घणो टेन्शनेर भजन छ केताणी म एवढी वळो कोनी, एवढी वळो कोनी। जरा सारू कच मार भाईयो। हा। एन कच, सजन को सजन मिले तो चंदन में कपूर। वाह, वाह, वाह। दुर्जन को दुर्जन मिले तो भांग में धतूर, भांग में धतूर। ज्यादा हुए तो लेणो। हा, कम हुए तो देणो। कम हुए तो देणो। हा वय। जरूर देणो। हा। जरे सारू मन वाटच की भा असे महात्मा मोर गाठ पडणो। हा वय। आणि आपणेन ओंदुर कंती काहीतरी मळणो। मळणो, मळणो। केताणी म एक नवशिक्या भजन करी छु। हा वय। महाराजेर मोठ गाडी छे। मोठ छे। महाराज बारक्या सो आटू छो फुटको शेवानेरो। हा। कडी कोंटा, कडी कोंटा दबा ले जाऊ छु। दबा ले जाऊ। जरा सारू केर छे। हा। नाचे कूदे मा लोक सारी दंग छे। माई काळो ऊपर हरो रंग छे। नाचे कूदे मा लोक सारी दंग छे। माई काळो ऊपर हरो रंग छे। देखो, रामजू काका, हाँ। देखो, भगवान रामजी जाधव भजन मुंगो को भ्या, 10 रुपया रो कोनती अब। हाँ। भजन काई सस्तो रेगोच काई। तो देखो, ये भगवान रामजी जाधव, वो भाई सामूती 11 रुपया आवा, तरी एका हाते दिनो परमेश्वर, आने खाते दिये कर विश्वास मानू मार भाईयो। वाह। तो जरे सारू भजन केरो छे। हाँ। खरी वातेरी वळख भूल गे। वाह, वाह। मांग पड गे। सौदा करे चांदा चढ गे। वाह, वाह। आणि आजकाल जमाने मा सोंग छ रे। माई काळो ऊपर हरो रंग छे रे। नाचे माई लोक सारी दंग छे। माई काळो ऊपर हरो रंग छे। ए, खरी वातेरी वळख भूल गे। हा, हा। शान शोक फैसले मांग बढ़ गे। शैतान केरे चांदा चढ गे। हा, हा। ए आजकाल जमाने मा सोंग छ रे, माई काळो ऊपर हरो रंग छे रे। नाचे कूदे मा लोक सारी दंग छे, माई काळो ऊपर हरो रंग छे रे। हो, खरी वातेर वळख भूल गे। हा। जे खरो हेतो, येन वळख भूल गे। आणि शान शोक फॅशने मांग बढ गे। हा, हा। आणि स्वतःच केरे चांदाप चढ गे। वा। जमाने सोंग छ, आजकाल जमाने मा सोंग छ। हा। माई काळो ऊपर हरो रंग छ, हरो रंग। कोई प्रेमेती पेटे माईती बोलेनी। हा, हा। काळो रंग का केरो छू? का? पेटेम काळो। हा। ऊपर ऊपर सब जाने। हा, हा। अन अंदर का खुदा पछाने। हा। मायरो वळके वाळो भगवान छ। हा, हा। मारसरीक छोटा मीठो दाग बोल देन चले जावच। हा। पण तमने कुछ भरोसो केपरी करेर छे। केपरी करेर छे, केपरी करेर हम छे नी। ए, भजन कीर्तनेन बकवा नाके रे, नाच तमाशार माई धास ताणी झारे, मद निशा दारू पीन हरे गार रे। वा, वा, वा। अशी करणीती लोक सारी रंग छे। माई काळो उबरेरो रंग छे रे। असो। हा, तो देखो। हा, रावसाहेब बालाजी राठोड, रेवाळ आतेरोच, ओर सामुती 21 रुपया आव। आलादी केदणू भजना दचक जावच। मन पांडव प्रताप आयनी। हा। सांभळो, मन पांडव प्रताप आयनी, म भजन करूचू, पोथी वाचूनी। सांभळो, एर माई काई वच, कागदी मेळ हाती खेळ। महाराज को जको म पूर्ण खोटो मनावचो अब। टोटल खोटो। अर्जुन लेन भगवानेन गो कोणती? जमगो? भीम गोस। पांडव राजसूय यज्ञ मनेती कोनी किदे, नारद कोनी को? पंडू राजा 99 यज्ञ करमेलतो आणि 100वे सारू एक यज्ञ कमी वेतो। जना भगवान वोनून घर आयो, इंद्रप्रस्थेन द्वारकाती, आन ऊ केलागो की भा हनु हनु करता हनु वच। 99 यज्ञ करेर ओर तमन्ना हेती, म्हणजे 100 यज्ञ। तो 99 यज्ञ कीदो आणि एक यज्ञ शिल्लक रेगो छ, आणि ऊ करणू लागच, करणू लागे। लागी काई लाताळी? लगाडे तमाचो। महाराज केरेच, बारक्यास बारक्यास हेते याडी वंदून संभाळी वंदून काई कळ। जरासंघेन काडी चिरन फेकाव जू टरको फेकन फेका कपडा नाही। नानक्यास नानक्यास हेते। लागी काई लाताळी? लागी काई लाताळी? लगाडोच कचरो। पण जेरे सारू हाई मुंडेन भंड कशेन करला? जेरे सारू केर छ। हा। आसो छंद लगाल नामेरो, नामेरो। नी तो जीवडा काई कामेरो रे। आसो छंद लगाल नामेरो, नामेरो। नी तो जीवडा काई कामेरो रे। आसो छंद लगाल नामेरो, नामेरो। नी तो जीवडा काई कामेरो रे। चार खानी मूत मयेनी। हा, हा। आज संधी मळी कोनी केनी। हा। कळताणी का वेळ गमारो, गमारो। नी तो जीवडा काई कामेरो रे। आसो छंद लगाल नामेरो, नामेरो। नी तो जीवडा काई कामेरो रे। ए, चार खानी मूत मयेनी। बोल भाई बोल। आज संधी मळी कोनी केनी। हा, हा। कळताणी का वेळ गमारो, गमारो। नी तो जीवडा काई कामेरो रे। आसो छंद लगाल नामेरो, नामेरो। नी तो जीवडा काई कामेरो रे। हो मार भाईयो, पोथी पढ पढ जग मा भया, पंडित भया न कोय। हा, हा। कबीरदास महाराज के दिनो? काई? मन से पोथी आवच। हाव। पांडव प्रताप पाणी पाणी आवच। हा, हा। आईनी असो छे। आवच, आवच। मोठेपण कोनी कररो। हा। मार भाईयो, वा। आणि म जतरी वाते आबाल कोचू, हा। ओर पुरावो दूचू तमने, पुरावो। दूचू। जेरे सारू केर छे मार भाईयो, काई? असो छंद लगावो छो, हा। असो छंद लगावो छो। वा। तो ये जिंदगीर कल्याण वे जाणो, कल्याण जम वे जाणो। न तो हाई जीवडा काई कामेरो छे, काई कामेरो। हा। पण कबीरदास केदो, मन भया हयाळी ध्यान आव जावा ते। हा। वो केलागो। काय? मार भाईयो, रात गवाई सोय के, हा। दिवस गवाया खाय। वा। हीरा जन्म अमोल था, हा। कोडी बदले जाय, कवडी बदले। एखादी मेलाळी कोडी जर कधी वाटेन दका जाय, हा। आज धूड भरी भराई रेत, पण कोडीन वटाई शिवाय रेनी मनक्या। हा, वा। ओन धोतानी निर्मळ करन मेलच का, तो गावडी बिवडी जर बंदागी, हा। तो ओर गळेम बांधच। पशु का पनैया हो, नर का कुछ नहीं, हा। नर ने करनी करा तो नर का नारायण हो जाए हो। जरा सारू केर भजन कच, हा। चार खानीमा उत्तम खानी मनक्यार छ। हा वय। चार खानीमा उत्तम खानी। उत्तम खानी मनक्यार छ। वा। चार खानीमा उत्तम खानी। आस संधी मळी कोनी केनी। हा। कळताणी का वेळ गमारो, हा। गमारो। मार भाईयो, नी तो जीवडा काई कामेरो, जीवडा काई कामेरो। अनमोलेरो मळो सेवास। भक्ती वे जावजो पास। पुन्हा छेडी रे आत आवळो ज्ञानी आवळो। यो जीवडा काई कामेरो रे। असो छंद घाल नामेरो, नामेरो। तो जीवडा काई कामेरो रे। अनमोलेरो मळो सहवास। बोल भाई बोल। कर भक्ती, कर भक्ती वे जावजो पास। हा। पुन्हा छेनी रे आणो तमारो, तमारो। इतो जीवडा काई कामेरो रे। असो छंद घाल नामेरो, नामेरो। वा, वा। इतो जीवडा काई कामेरो रे। आहो, अनमोलेरो मळो सवास। हा। जना। वा। ए उस्वास। आपण लाचा श्वास। एन कच ओम सोम। तो देखो, 21,600 साधू संत कच। वा। एखादी कमी जास्त जर वेजाय, हा। तो माफी मागू छु। हा, हा। मा काई ओतरा वाचो हुयो माटी नव। नव, नव। पण केरो तात्पर्य, हा, हा। हाई अनमोलेरो श्वास। हा, वा। हाई श्वास चलेगो। हा। गाडी बंद पडगी। जना बस गाडी हा। बंद पड़ने वाली दुकान। वाह। हाई दुकान बंद पडेवाळ, दुकान बंद है। पडेवाळ। जरा सारू बारी छोडा दाडेरो आविष। वाह, वाह। माई गळ मैल गळेन फास। वाह, वाह। पछ जन्म मरे वेला रो, वेला रो। ई जीवडा काई कामेरो रे। आसो छंद घाल नामेरो, नामेरो। इतो जीवडा काई कामेरो रे। ए भारी दाडेरो मळो थोडा। माया गमारो गळेमा फास। पछ जन्म मळ रे वेला रो, वेला रो। इतो जीवडा काई कामेरो रे। असो छंद घाल नामेरो, नामेरो। इतो जीवडा काई कामेरो रे। आओ, काई जन्मेमा भोगे जावेला। वा, वा। काढताणी फेको आला बला। बोल, बोल। कळताणी का वेळ गमारो, गमारो। इतो जीवडा काई कामेरो रे। असो छंद घाल नामेरो, नामेरो। इतो जीवडा काई कामेरो रे। हो, मार भाईयो। हा। अब पांडु प्रताप महाराज गायो। हा बर। बारक्या बारक्या छिच्यापर वेते। हा। सांभळो, लाताळी सांभळो। हा। महाराज को बारक्या बारक्या छिच्यापर वेते। हा बर। वनवासी बालबच्या। हा। याडी वधून जकोण पदरे आडक गोकन पोसी। मोटो किदी, नानेती मोटो। हा, महाराज को। हा। पण म काई केरो छू, सांभळ लो। हा, सांभळो। चार दिशान चार भाई गे। गे। राजस्व वेदने सारू अमाप संपत्ती लागच। हावे। आणि चार दिशान चार भाई जातानी, हा, दुनियार लढाई मार मारन संपत्ती लाय, संपत्ती लियाय। पच वो बारक्यास बारक्यास वेते काई? एलमानी धट मोठ्या। लागी काई लताडी धोळे देप लटार मनक्या छ। मार आदे बादे काळे छ, आदे बादे जांभळा हेगे छ, अन काई धोळे हेगे छ। हा। लागी काई लताडी। तू जान पडी। जेरे सारू लगाडेर छे। हा। जन्म मनक्यारो छ। वा। हुशारीती मुसाफिर वाग, लगा मत डाग मनक्या। बात बात वेळ चली जाय रे। हाळी हाळी तोन भूल जाय रे। आहो, मुसाफिर छा। दी दाडेर हाट करेन आमेले छा। हा। आज जवानी छे। वा। पण वो कच मार भाईयो। हा। बालपन में खेल गमाया, तरुणपन में काम। वा। बूढ़ेपन में हले मान, निकल गए अवसान। अब कब समरेगे राम, कब समरेगे राम। काई वातेती दचकणू लागच। सवार भजनेन भलाई मत बोले दी, विठ्ठल महाराजेन काईच चायनी रे। हा। काई माटी तास पकडन चालच, वोन कच भजन करी। हा वय। मन गरज छे पिसा आदलार। हा, हा। कोई दिया उसका भला, ना दिया उसका भला, बलाए उसका भी भला, न बलाए अन मन न बलाए जेरोई भला। हा वय। तो भाईयो, हा। हुशारीती वागेर छ, हुशारीती। वागेर। आपण मुसाफिर छा। हा। दी दाडेर पामण छा। वा। जेरे सारू भजन केरो छे। काई? हुशारीती मुसाफिर वाग, लगा मत डाग मनक्या। बात बात वेळा चली जाय। हाळी हाळी तोन भूल जाय। हो, मुसाफिर हुशारीती वाग, लगा मत डाग मनक्या जलमेन। हा, हा। डाग जर लागो तो निकळेवाळो छे। कदाई निकळेनी, कदाई निकळेनी। लगा मत डाग मानव जलमेमा। हा। हाळी हाळी दाड चले जाय रे। से जागेरे जतरे जाय। से जागेर जतरे जाय, हनु बेस जाणू लागच। हाव। आणि से जागेर जागरे जावच। सोबत काई आयेनी, सोबत काई आयेनी। चार खानीम जन्म मळो काकळेनी तोन। बाबा। सच्चा लेख केरे सत्ता सत्तान। बाबा। ओरे बोलेरो पालन कर वाग, लगा मत डाग। बात बात वेळा चली जाय रे। बात बात तोन भूल जाय रे। ए चार खानी जन्म मळो काकळेनी तोन। बोल भाई बोल। संत अवतार लेन केरे जता जतान। बोलेरो पालन कर वाग, लगा मत डाग। बात बात वेळा चली जाय। हाळी हाळी तोन भूल जाय। हो, चार खानी माईर उत्तम खानी भाईयो। हा। चार खानीम जन्म मळो काकळेनी तोन। हा, हा। संत अवतार लेन केरे जता जतान। वा, वा, वा। वंदूर बोलेर पालन कर वाग, लगा मत डाग मनक्या जलमेमा, जलमेमा। तो देखो, मनक्या जलम छ। ढोर तो शिक जावच ढोर। हा वय। कतरी कतरा शिक जावच। हा, हा। वांदर शिक जावच, वांदर। वाघ से वांदरे पर कई पेट भररे लोक। हा वे। पिक्चरेर माई जकोण वाघ। हा। रमरे पिक्चरेर माई देखो। हा वे। घोड वायाम नाचरे। हा, हा। घोडून कळ जावच। मनक्यान का कळेनी? बळद्यान कळ जावच, दैय करन के तो आव जावच। आव जावच। पण मनक्या वर्रा रे। हट। पर्र जावच। आणि सुदो आकतो फडान आवच, फडान। आवे। खरे सारू केर छे। हा। हुशारीती मुशा फिरवाओ। लगाम दगाओ ग मानव जनमे। हो। बेटा, नाम काई को रे? भुला गो। वयर मानेती ध्यान रेनी, दिमाग काम करे चाल। हा, रमेश शंकर राठोड, रेवाळो गंगाखेड, लालू नाईक तांडा। वा वा, लालो वाला। हा, वो तो, वो तेरे भाऊ, देखो, 101 रुपया दच। एक हाते दिनो परमेश्वर, अनेक हाते दिये सेवा भाया, और मनकामना पूर्ण करिये सद्गुरुनाथ महाराज की जय। ए चातक पक्षी हुशारीती आदर पाणी पीवे। सोनेरी पारख रे खाली काळ जावे। वा वा। सासू तो निदेन जाग। लगाम दगाओ ग मानव जनमे। हाय हाय दाडा चले। जाय रे, जागे रे, जात रे, जाय रे। हाय हाय दोन फूल। जाय रे, जागे रे, जात रे, जाय रे। ए, चातक पक्षी हुशारीती आदर पाणी पीव, सोनेरी पारख रे सागीती कळ जाव। कासू तो निंदेन जाओ। लगाम दगाओ ग मानव जनमे। वेळा चली। जाय रे, जागे रे, जात रे, जाय रे। हाळी हाळी दोन फूल। जाय रे, जागे रे, जात रे, जाय रे। हो, चातक पक्षी जेन काचा, चातक पक्षी हुशारीती आदर पाणी पीव। हा। तमार वावडीर पीनी, ख्यालनेरो पीनी, खाळ्यारो पीनी, मरगेर बूंद पडिये। जनाज पिये। जना एक वेळे सालेर माई पाणी पीवच, ऊ भगवानेर लीला छ। हावे। तो ऊ पाणी आदरच पीवच। हा। जेती कच चातक पक्षी हुशारीती आदर पाणी पीव। हा, हा। सोनेरी पारख सागीती कळ जाव। वा। घसन देखच वोच दकाने परती लाव। हावे। अन वोच दकाने पर ले जाव। हा, घसन। तरी घसन देखच सोनेन कसोटीन लगाडन। हा। मोलच, मोलच। लहे। जेरे सारू काजळेती काळो एक कलंक भारी। वा, वा। लागो कलंक रे मार घेरी घेरी। वा, वा। ओरे सारू हुशारीती वाघ। लगाम दगाओ ग मानव जनमे। हाळी हाळी दाडा चले। जाय रे, जागे रे, जात रे, जाय रे। हाळी हाळी दोन फूल। जाय रे, जागे रे, जात रे, जाय रे। देखो भाइयों, तो काई कच भजन। हा, हा। डाग का लागेत मत कच। का? भजन कच, काजळेती काळो एक कलंकच भारी। वा, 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 वा। काजळ सेम काळ। हा। आणि काजळेती काळो। काळो कलंक। हा, ओन कच कलंक। हा। आणि लागो कलंक रे मारा घेरी घेरी। हा। का सुतो निंदेन जाग, सुतो निंदेन जाग। हाव कलंक केन लागो? केना? रावणेन लागो। वा। दुर्योधनेन कलंक लागो। हा। थेच थेचन मारे, थेच थेचन मारे। बेटा, तू को, तू को। नाम को। तो देखो, ए भजनेर इतिहास सांभळताणी ने केशव भगवान जाधव 21 रुपया, भीमराव रामधन जाधव 21 रुपया, सावळाबाई काई? सरजाबाई। सावळाबाई कर मेले।